सांगड़ शहर में फुर ऐं चोरी जी वारदात में घटिताई न अची सघी। 24 कलाकनि अंदरि नामालूम हथियारबंदनि फ़ोरुन सांगड़ शहर जे हिकु पेट्रोल पंप ऐं ॿिनि दुकानदारनि हिकु राहगीर खां मोबाइल फ़ोन ऐं लखे रुपया कैश फुर करे फ़रार थी विया। सांगड़ जे मीरपुर ख़ास रोड वटि क़ाइम एडमोर पेट्रोल पंप तां ॾींहुं ॾिठे 2 नामालूम मोटरसाइकिल सवार फ़ोरू पंप अमले की जगमाल बनाए 83,000 रोक ऐं 2 मोबाइल फ़ोन फुर करे फ़रार थी विया। जॾहिं त मीरपुर ख़ास चौक ते हथियारबंद फ़ोरू LPG गैस दुकानदार सजाद जट खां हथियारनि जे ज़ोर ते 70,000 कैश 2 फ़ोन्स फुर करे आसानी सां फ़रार थी विया। जिते गुज़िरियल ॾींहुं वर्कशॉप रोड वटि इमरान कन्फेक्शनरी दुकान मालिक खां 3 लख फुर करे विया। इतला ते पुलिस रवायती तौर पहुंची तफ़सील मालूम करण बाद रवानी थी वई। होॾां सांगड़ शहर में फुर लुट जे वाक़े बाद कारोबारी दुकानदारनि में ख़ौफ़ जी लहर पैदा थी वई आहे। दुकानदारनि मूजिबि त हाणे असीं बि गैर महफ़ूज़ बणियल आहियूं। हथियार फ़ोरू ॾींहुं ॾिठे मार्केट में अची हथियार ताड़े वारदात कनि था। SSP सांगड़ रिटायर्ड कैप्टन सदाम हुसैन ख़ासकिल खां नोटिस वठी फुर थियल रक़म वापसि कराई वञे। इन सिलसिले में सांगड़ चैम्बर्स ऑफ कॉमर्स जे नायब सदर हाजी लालू यामीन कुरैशी चयो त सांगड़ में अमन जी ज़िम्मेवारी सांगड़ पुलिस जी ज़िम्मेवारी आहे, जेका अवाम जी हिफ़ाज़त में नाकाम थी वई आहे। जेकॾहिं इहो सिलसिलो जारी रहे त असांखे शहर में अमन बरक़रार रखण लाइ हड़ताल जो सॾु ॾियण जो ऐलान कंदासीं, जेको असांजी बुनियादी हक़ आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।